गइल बिया हमके आफत में डाल के, चल गइल बिया हमके आफत में डाल के। मैं खम के सब कहीं का हाल के, चल गइल बिया हमके आफत में डाल के, आफत में डाल के। रवाना के नाता टूटल खाना पीना से रे, बहरा में बैठी के रोई 4 महीना से रे, बहरा में बैठी के रोई 4 महीना से रे, बहरा में बैठी के रोई 4 महीना से रे। लाइकेज रिकॉर्डिंग स्टूडियो रोहिणी।